हो, जय सेवालाल। म आप नानक्या नानक्या छिजार प्रेम करच आणि म बंजारा बालसंस्कार केंद्र चलावचू। कारण मन सब ओळखच। कधी कार्यक्रम करतो छिजार कच, बारक्यास महाराज आवगो आणि कार्यक्रम सांभळे सारू शेरे आंग हाताळीन बेस जावच आणि आचे प्रेमेती कार्यक्रम सांभळच। तो देखो, तमार शेर इच्छा छ की महाराज तमार एक पुस्तक प्रकाशित वे मेलोच आणि तमार हमनेन घर बेठू कॅसेट बी सांभळेन मळणो, हमनेन घर बेठू तमार एक कॅसेट सांभळेन देखेन मळणो। तो तमार विनंतीन मान देताणी, तमारो शेरो आशीर्वाद लेताणीन, आब म साना फारूक कंपनीती पंचरंगी समाज प्रबोधन कॅसेट पेलोच भाग तमनेन देरो छू। तो तम येर आछे प्रकारे उपयोग करणो आणि आछे प्रकारे उपयोग करताणीन हाई कॅसेटेन वारंवार देखणो। हाई अतरा बोलताणीन म मार लगेच कार्यक्रम सुरुवात करो छू। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। श्री गुरु चरण सरोजं रज निज मन मुकुर सुधारी, श्री गुरु चरण सरोजं रज निज मन मुकुर सुधारी, बरहु रघुवीर विमल जसु जो दायकु फल चारी। न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं, न मंत्रो न यज्ञ न भोक्ता न भोज्यं, अहं भोक्ता भोज्यो न शिवोहं शिवोहं, अहं भोक्ता भोज्यो न शिवोहं शिवोहं। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री माऊली ज्ञाने। गोपाल कृष्ण भगवान की, ईश्वर सिंह भगवान की, बोलिए सेवालाल महाराज की जय। बोल ज्वालामुखी जगदंबा देवी, परम पूज्य संत श्री आसाराम जी बापू की। हे राम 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 राजा राम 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 रे। हे राम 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 राजा राम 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 रे। हे राम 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 राजा राम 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 रे। अरे वा रे। राम राम राजा राम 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 रो। हे राम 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 राजा राम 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 रे। हे राम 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 राजा राम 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 रे। हे राम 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 राजा राम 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 रे। बोल, बोल। राम राम राजा राम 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 रो। हे रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। हे रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। राम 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 राजा राम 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 रे। आहा। राम राम राजा राम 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 रो। हो, हो। राम राम सब कोई कहे, दशरथ कहे ना कोई। वा रे भाई वाह। राम राम सब कोई कहे, दशरथ कहे ना कोई। आहा। एक बार दशरथ कहे तो कोटि यज्ञ फल होय। वाह भाई वाह। तो देखो हमारे प्यारे भाइयों, कि आपणो कुल देवता सेवलदास मोती वाळो छ, करताणी ओर भी अरदास करे छ, करताणी काई केरी छ। काई रे? ए लाल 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 सेवा लाल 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 रे। लाल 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 सेवा लाल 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 रो। आहा। लाल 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 सेवा लाल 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 रे। वारे, वारे। लाल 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 सेवा लाल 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 रो। ए बाया कच मनी तारी बाल। आहा, हो। वाट दुसरे बाल गोपाल। वाह भाई। ए चाल लाल चाल सेवा। लाल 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 रे। बोल, बोल। लाल लाल सेवा लाल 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 रो। ए लाल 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 सेवा लाल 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 रे। आहा। ए लाल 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 सेवा लाल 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 रे। लाल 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 सेवा लाल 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 रे। अरे, अरे। लाल लाल सेवा लाल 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 रो। हो, हो, हो। तो देखो हमारे प्यारे भाइयों, आग लगी आकाश में, बरसन लगी अंगार। अरे भाई। आग लगी आकाश में बरसन लगी अंगार। हाँ, हाँ। संत न होते इस दुनिया में तो जल जाता है संसार। ओ वाक्यन मान देताणी आपणे आंगेर चालू कार्यक्रम सुरुवात करेर छ। हाँ। चार वेदेम छो शास्त्रेम पेलो गणपतीन मान छ। आणि ओर हारदास करताणी आपणे आंगेर चालू कार्यक्रम सुरुवात करेर छ। वाह भाई वाह। हे गजानन तू श्री गणराया। आहा। ए, सिंधु चरित्रेम घडगो आंग, सुंदर उंटी खुलगी रंग। ए, सिंधु चरित्रेम घडगो आंग, सुंदर उंटी खुलगी रंग। अरे वाह, अरे वाह। अन मंगल मूर्ति श्री गण। अरे, अरे। ए, गोरी तनया चंद्रभाल, मन विनायक मन गोपाल। ए, गोरी तनया चंद्रभाल, मन विनायक मन गोपाल। अन गणपती बाबा। अरे, अरे। ए, आन चिरा चिरा हाई घडगो छ, कळस किर्तीरो चढगो छ। ए, चिरा चिरा हाई घडगो छ, कळस किर्तीरो चढगो छ। याना कोई लोक गज कोना गणिया। बोल, बोल। आहा। ए, चिरा चिरा हाई घडगो छ, कळस किर्तीरो चढगो छ। ए, चिरा चिरा हाई घडगो छ, कळस किर्तीरो चढगो छ। वाह, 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 वाह। याना कोई लोक गज कोना गणिया। पेलो ना मना कोना। आहा। भाई। अरे, चल गया। हो, हो, हो। तो देखो हमार प्यारे भाइयों, चार वेदेम छो शास्त्रेम पेलो गणपतीन मान छ। करन ताणी ओर आपण हरदास करनाखे। हाँ। आगे चलती है गोली, पीछे होता है आवाज। अरे भाई वाह। काई बात शांतिलाल महाराज? हाँ, बरोबर। आगे चलती है गोली, पीछे होता है आवाज। हाँ। तो देखो, केर तात्पर्य आसो छ हमार प्यारे भाइयों। काई रे? गणपतीन सुरुवात करनाखे। हाँ। तो केर तात्पर्य आसो छ। काई? दी मनक्या चोरी करेन गे। आओ। कत चोरी करेन गे? कत रे? चोरी करेन गे, गरीब घराणेर मनक्या। अरे भाई। वो दी मनक्या चोरी करेन गे। हाँ। एकेर नाम र रोट्या आणि एकेर नाम र सोट्या। वाह भाई वाह। एकेर नाम काय रे महाराज? रोट्या र। आणि एकेर नाम? सोट्या र। एकेर नाम रोट्या आणि एकेर नाम सोट्या। हा, हा, हा। चोरी करेन चले गे बापू। हो। चोरी करेन चले गे, पण वात काई वेगी? काई रे? जेर घरेम चोरी करेन गे, हा। वो तो जको सासू बोडी खट्याळ पट्याळ रे। वाह भाई वाह। अब वात काई वेगी? हा। सासू जको बोडी हाऊ काई कर मेली, दळ्या रांदेन, आजी काई कर मेली, दळ्या सिजाडेन मेल मेली। खिचडो रांद मेली रे बापू। खिचडो रांद मेली। हा। पण वात काई वेगी, खिचडो रांद मेली जको बोडीन बाळान छेचा। हा, हा। अब खिचडो रांद नाखी। हा। छोर ही मेथी मेथी आये। हो। चोर आये जको दळ्या सिजो होय मेल मेली जको देख लीदे। वाह भाई वाह। चोर विचार किदे। हा। अब आपण खायेर कोनी नांगड्या। हाव, हाव। आपण काई कर्या, हा? काई कर्या? हा, रोट्या उच वासाम भरागो। हा। गोट्या दळ्या देखली तो हेटच बेसगो। वाह भाई वाह। पण केरी नींद तोंड वासी रच। हाव। केरी डोळा वासी रच। डोकरी मुंडो फाडन सुती ती रे। डोकरी मुंडो फाडन सुती, डोकरी नींद जको तोंड वासी र महाराज। हा, हा, दात कोनी येते मुंडेम। डोकरी हानू मुंडो फाडवेली उचा। हा। हानू गोर्री। वाह भाई। हानू गोर्री जको चोर काई विचार किदो। ई भूकच छ काई को रे बापू, हाक माररी छ। आई भूकच छ काई को, येर मुंडेम जशाक दळ्या घाल दू। वाह भाई। अन बादेम चोरी करू। हा। काई किदो, ओर मुंडेम जशाक दळ्या घाल नाखो। एक डुवा भरन ठला दिनो मुंडेम। डुवा भरन मुंडेम ठला नाखो। हा। अन बाजू हटगो। हाओ। अन बाजू हटदार बादेम काई वात वेगी महाराज? काई रे? सासू दचकन उठगी। हा। दचकन उठगी न कच, बोडी तूच काम किदी के लागी। पकड लीदी बोडी लट्टा। बोडी लट्टा पकड लीदी। हा। बोडी कच, याडी म कोनी किदी के लागी, आई का? हा, हमन मार मालम छेई माओ, म तार कोनी वाटगी। मन मालम छेई जा, म तार वाट कोनी गी। हा। अतरा केताणीन बी सासू सांभळेनी। हा। जना बोडी काई कछ? काई केला? केला, म जर हाई काम किदी हेणू। हा। तो मन केला उचेवाळो देखे। कोनी मा उचेवाळो देखे, म कोनी घाली मुंडे म। अब बोडी केला उचेवाळो देखे। हा। पण उच जो वासेम, जो यम भरा मेलो वासेम सा, हा, उ सोट्या। वा भाई वा। उ सोट्या काई कछ? हा। म काई कोनी किदो। अरे वो हेटेवाळेन पूछ, ब्याई बाई केलागो। हेटेवाळेन पूछ। हा। तू देखो बाबू, म भजन बोलरो छु। वा भाई वा। पण म काई बोलरो छु, हाई मार सारी टेक्निकल हेटेवाळे कन छ। हा। तो केर तात्पर्य असो छ। हा। आपण गणपतीन भी सुरुवात करनाके और विनंतीन मान देनाके। बरोबर। आणि जगत जननी दुर्गा भवानी गावा तारो नाम। हा। सतभक्त जोव तारी वाटेन आयस गोरुळे काम। वा भाई वा। की देखो केर तात्पर्य असो छ। हा। वो ज्वालामुखी जगदंबा देवीन हरदास करतानी आंगेर चालू कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। वा, तो वा। आपण कार्यक्रम असो छ। काई? गेटकिन पद्धतीर कार्यक्रम। अरे। सकाळी धामधूम, हा। दुपारी टामटूम, अरे वा। संध्याकाळी सामसूम। सोगे खाले पिलेन। तो अशा प्रकारे आपणो कार्यक्रम छ। हा। आणि हमार कार्यक्रमेम कोई उठन न जायछ। वा भाई वा। कारण काई केर छ। काई? जे इथून उठून जाईल, हा, हो। त्याला सकाळी चिकनगुनिया होईल। अरे भिया। जे इथून उठून जाईल, हो। त्याला दुपारी माकडगुनिया होईल। वा रे मामा। तो देखो, हा। हमार कार्यक्रमेम कोई उठन मत जाओ। हा, हा। अतरा बोलतो होय, म मार लगेच आंग याडी माऊलीन विनंती करतानी आंगेर चालू कार्यक्रमेन सुरुवात करो छु। वा भाई। हे पेलो नमन, हा। जगदंबा देवीन, हे याडी माऊलीन, याडी माऊलीन, गोरुरी। आहा। धीरे, धीरे। हे याडी माऊलीन, गोरुरी। हो, हो, हो। जब जब धर्म की हानि होती है, जब जब धर्म की हानि होती है, तब तब उमा भवानी अवतार लेती है। वाह भाई। जना जना धर्मे मार ग्लानी आवछ। हा। जना ज्वालामुखी जगदंबा देवी जन्म लछ। बरोबर रे। आणि वो जीवने माईती तारछ। वाह भाई। देखो, तुळजा भवानी काछ आपण, हा। पण जब जब धर्म की हानि होती है, तब तब उमा भवानी अवतार लेती है। हा, हा। हाव तुळजा भवानी, जगदंबा भवानी, तुळजा भवानी अवतार लिदी। वाह। आणि छत्रपती शिवाजी महाराज हातेम तलवार दिनी। वा रे भाई, काई केर छ? हा। हे पेलो नमन जगदंबा देवीन, याडी माऊलीन, याडी माऊलीन, गोरुरी, याडी माऊलीन। आहा। याडी माऊलीन, गोरुरी, याडी माऊलीन। ए जगत जननी, आहा, हो। ए दुर्गा भवानी। वा भाई रे। ए नाम तो तारो। हा। ए हम गमाचानी। वा, वा, वा। अन नाम तारो हम गमाचानी गोरुरी। आहा। धीरे, धीरे। ए याडी माऊलीन। अरे चल क्या? ए जगत जननी, ए दुर्गा भवानी। अरे भाई वा। अन नाम तो तारो। काई रे? ए हम गमाचानी। अरे, अरे। अन नाम तारो हम गमाचानी। ओ, 12 तो वर्ष। काय वेगो रे? ए, हेगेच अभिमान। आहा। बेटो रोजान। अरे। ओ, डुंगरे माता पेन। वा भाई वा। जना सेवालाल आयो जन्मेन। धीरे, धीरे। हा। ए याडी माऊलीन। आओ, आओ। देखो हमारे प्यारे भाइयों, कि 12 वर्ष वेगे अभिमान, बेटो वेरो जान डुंगरे म तपेन। वाह भाई। कि देखो, 12 वर्षेरो छोरा, हाँ। की खरोखर लकडी वठायो। खरोज रे। 11 वर्षेम वठायो। हा, हा। पण लकडी कत वठायो? कत रे? करा वठायो? अबे बी छिजार लकडी वठारे छ। बापेप वठावछ। बापेप वठावछ। भाईप वठावछ। भाईप वठावछ। हा, हा। कारण काई केर छ? काई रे? मतलब की दुनिया में कोई किसी का नहीं होता। हा, हा। मतलब की दुनिया में कोई किसी का नहीं होता। वाह। जिस पर ज्यादा भरोसा रखाड़ा वही धोखा देता। हा, हा। की बापेरो बेटा विश्वास, पण ऊ करा धोको दे देवेर इशारो छे चा। हा, हा। कारण काई केर छ? काई रे? अबे बी छिजार लकडी वठारे छ, हा। पण बापेप लकडी वठारे छ। बरोबर रे। पण 12 वर्षे सेवालाल महाराज तप किदो। हा। हाय, आपण भीमा नायक तप किदो। हो। जना सेवालाल महाराज जन्मेन आयो। वाह भाई वाह। आणि सेवालाल महाराज जन्मेन आताणीन, हा, 11 वर्षे उमरेम लकडी वठायो। ढोर चरायन चलेगो। आणि ढोर चरायन चलेगो। वाह भाई वाह। कारण ताणी काई केर छ? काई रे? ए 12 तो वर्ष। हा, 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 हो। ए हेगे छ भीमान। अरे, हाव रे। ए बेटो रोजान। कत बेटो रे? ओ डुंगरे माता बेना। हा। सेवालाल आयो जल्दी। ए याडी मावली। ए भाई, यो। हो, हो, हो। आबेर बी पुत्र बापेप लकडी वठारे शांतीलाल महाराज। हो, खरो। येरेने कारण छ। काई रे? आपुलिया हिता जोशी जागता, धन्य माता पिता त्यांचिया। आहा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, त्यांचा हरिख वाटे देवा। वा भाई वा। आपणे घरेम पुत्र जर सात्विक जन्मेन लाय रणो, हा, सात्विक पुत्र जर जन्मेन आवगो, हो, तो देवेन बी आनंद वाटछ। वा भाई वा। आणि देवेन हरिख वाटछ। आहा। पण ओर करता आपणेन काई करणू लागे? काई करेल? आपणेन सुदो वागणू लागे। हो। आपणेन कु वागणू लागे? सेती आछो। सेती आछो वागणू लागे। सेती बोलणू लागे। नी तर वात कु वे जावछ। काई रे? बारक्या छोरा रछ। हा, हा। बापेन काई कछ? या कछ। बापेन या कछ। आणि याडीन जको बा कछ। एक बापू ओरो नाम पाणू। आ भाऊ याडी बापेन आछो वाटछ। आनंद वाटछ रे। बापेन काई कहू? या। या। हा। आणि याडीन काई क? बा। बा। इमे तिमे ती किमे ती को पामणो घर आवगो। आओ। आणि बारक्या छोरा रे। हा। वो छोरान विचारो। आओ। बेटा, तार याडी कत गी छ? हा। वो अब याडीन बा कनी। बरोबर। अब वो काई कछ? मारी याडी काई कर, मारी याडी बाटी नांगर, मारी याडी नांगर हकालरी छ कला। वा भाई वा। या भगवान के लाग, याडी नांगरे गुतारी जन बाप काई करो? बाप कत गयो रे? पामणो तार, छोरा तार बाप कत गयो? हा। वो काई कछ, मार बाप के लाग नांगरे आवत हा, मार बाप के लाग नांगर झुपरो छ के लाग। वा भाई वा। बापेन काई कहू? हा। या। बरोबर। आणि याडीन जको बा। बा। पचोन संस्कार वशे छ। आहा। अंधार पडत चाललाय, प्रकाशाकडे दिवा पाहिजे। हो, हो। अंधार पडत चाललाय, प्रकाशाकडे दिवा पाहिजे। वा। हिंदवी स्वराज्य बुडत चाललाय, जिजाऊचा शिवा पाहिजे। हा, हा, ओरे शिवाई। आपण हानू काचा, हा, पण जगद्गुरु तुकाराम महाराज काई कच? काई क्यो? अंधार पडत चाललाय, प्रकाशाकडे दिवा पाहिजे। हा, हा। अंधार पडत चाललाय, प्रकाशाकडे दिवा पाहिजे। बरोबर। हिंदवी स्वराज्य बुडत चाललाय, हा। जिजाऊ माता सारख्या माता पाहिजे। वा रे भाई वा। वशी जर याडी जन्मेन आये, हो। तो सेवा भायासरीक पुत्र जन्मेन आये। बरोबर रे। नी तो आबेर पुत्र। हा, हा। रात मारले ते हात बटी तो सारा रात ने उतर। वा रे भाई। अन देखो आबेर पुत्र। देख कसे कलाकार पुत्र छ रे। कारण काई करणू पडे? हा। आपणेन वसो वागणू पडे। वा, वा, वा। तो जिजाऊ माता बनणू लागे। हो, हो। न सेवालाल जन्मेन आये। वा भाई वा। खरोज रे। तो कारण काई केर छ? हा। वसंतराव नाईके सरीक शूरवीर जन्मेन घाले रणो। वा, वा। छत्रपती शिवाजी महाराज सरीक शूरवीर जन्मेन घाले रणो। हा। सेवा भाया सरीको शूरवीर जन्मेन घाले रणो। खरोज। तो याडी बापेर संस्कार लागछ। आहा। कारण ताणी काई केर छ? काई रे? ए याडी मावली ना। ए हो रे याडी मावली ना। याडी मावली ना, गुरु रे, याडी मावली ना। आहा। याडी मावली ना, गुरु रे, याडी मावली ना। याडी मावली ना, गुरु रे, याडी मावली ना। ए, झलक मंडळी मार। आहा, ओ। याडी माऊली नमन करेरो कारण। हाँ। नारी नारी मत कहो, नारी है रतन की खान। अरे। नारी नारी मत कहो, नारी है रतन की खान। वाह भाई वाह। जिस नारी से पैदा हुए राम लखन सीता हनुमान। हाँ। ओच याडी कनती जन्मेन आया छा आपण। बरोबर। हाँ, ओच याडी कनती छत्रपती शिवाजी महाराज जन्मेन आयो। हाँ। ओच याडी कनती वसंतराव नाईक जन्मेन आयो। बरोबर रे। ओच याडी कनती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मेन आयो। वा रे भाई वा। आणि ओच याडी कनती सेवा भाया जन्मेन आयो। हाँ, हाँ। हाँ, ओच याडी कनती जन्म लिदे छा। हाँ। करन आपण ओन नमन करनाके। बरोबर। ओन नमन करतानी आपण, हाँ, आंगेर चालू कार्यक्रम सुरुवात करेवाळ छा। वाह भाई वाह। तो देखो, हमार झलक मंडळी परिचय कीदो। हाँ, हाँ। कि हमार झलक मंडळी मिरज गामे रेन। वाह भाई। ढोलकी वजायवाळो मदन भेन। हो। आणि गायवाळो सुभाष बबन रेन। हाँ। तो देखो, हमार झलक मंडळी परिचय। वाह भाई। हमारो ढोलकी मास्टर। हो। मदन राठोड। हाँ। नीलजगाव तांडा। वाह भाई। उंदुर साथोसाथ सुभाष। हाँ। उंदुर साथोसाथ बबन। बरोबर। आणि हमनेन हुकारा भरेन साथ देवाळा शांतीलाल महाराज। बरोबर रे। फारोळा तांडा। धन्यवाद। आणि उंदुर बरोबर रेताणी वनसिंग काका। हाँ। उंदुर साथोसाथ आजी संजय। हो। आणि सोबत व्हिडिओ शूटिंग आयवाळ हमार गिरनेरार। हाँ। कैलास आडे प्रस्तुत। वाह भाई वाह। आणि हमार परिचय, हमनेन तो सब ओळखो छो। हो। म बंजारा बाल संस्कार केंद्र चलावू छू। वाह भाई वाह। आणि हमारे एक पुस्तक प्रकाशित वे मेलो छ। हाँ। धार्मिक भजन व युवा भजन कहाणी। बरोबर रे। की धार्मिक म्हणजे देवेर, हाँ, आणि युवा म्हणजे आजेर युगेर घडणघडण काई चालरी छ। वाह भाई। ए हम जास्त विषय लाछा। हो। तो देखो, म रेवाळो, हाँ। मार कुळ भीमा नायकेर म पोतो। वाह। भानदास भीमराव पवार एरो चिरंजीव। वाह भाई। आणि हमारो नाम मोहन महाराज पवार। वाह। मुकाम पोस्ट जातेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड। वाह। तो म तमने संपर्क दे नाखो। बरोबर। आणि हमारो मोबाईल नंबर 9763467580, 9763467580। तो देखो, हमार शेर परिचय देताणी, हो। आब म लगेच मार आंगेर चालू कार्यक्रम सुरुवात करो छू। वाह। की समाजेर दशा दिशा भूल काई वेरी छ, हो। आपणे समाजेर घडणघडण काई चालरी छ, हाँ, हाँ। येर म बोलेवाळो छू। वाह भाई। ए हरी भजने भाई कोई आये नी। आहा। ए हरी भजने भाई कोई आये नी। धीरे धीरे। ए टेपा टीव्ही बाबा करना गोसोई। आहा हो। ए खेते माई बेटा बोले जाए नी कोई। वा रे, वा रे, वा। बोलो तेज नगाड़े सीमाई बाजी जाए नी। ए देखो, देखो, मसन माने निशान। आओ, आओ रे। ए बाबा गारे मोरो सुखी जीवन। अरे वा। याना बापड़ी ना घरे रे बाहर जाए। ए भाई। हो, हो, हो। आब काई वात वेजारी बापू। काई रे? हरी भजने भाई कोई आयेनी, टीव्ही पिक्चर सारी रात सोयेनी। सारी रात सोयेनी रे घरे। फक्त इंटरनेट चाय, आहा। कॉम्प्युटर चाय, वा भाई वा। मोबाईल चाय। हो। हाई idea to idea free Kim phone पर रोज शांतीलाल महाराज। देख रे बापू। साळी सामून, साळी सामून। हा, हा, भेन भाईर केनी दया छे रे। केरी दया छे चा। हा। कारण काई वात वेजारी छ। काई रे? कॉम्प्युटर, हा। इंटरनेट, वा। मोबाईल, हो। हाई सारी मिस्टेक घोळ वेजारो छ। हा, हा। हरी भजने भाई कोई आयेनी। हो। टीव्ही पिक्चर सारी रात सोयेनी। बरोबर रे। की देखो, आपण जर भजन येडे वाकड रे, हा। तो आपणे भजने माथाळी कोई बेसेनी। कोई बेसेनी। वात काई वेजारी छ। हा। तमने कूं भाषण 15 मिनिटेरो। हो। संभाषण आधे तासेरो। हा, हा। हा, व्याख्यान 1 तासेरो। वा रे भाई। कीर्तन 2 तासे। हो। हो। अन तमाशा? तमाशा पूछच मत रे। सारी रातेरो तमाशा। सारी रातेरो छऊ। हा, जो तमाशा सारी रातेरो छ। आहा। 2 तास भजन रच। बरोबर। पण 2 तास भजने आयेनी। कोई आयेनी। कारण वर गोडी छेई चा। आहा। जदी म काई केरो छू। काई रे? ए हरी भजन।